अस्सलामुअलैकुम। अहीं ॾिसी रहिया आहियो क्लासिकल सॉन्ग्स हाउस यूट्यूब चैनल। मां यहाँ जुमन पिताफ़ी जी अव्हां लाइ रोज़ शायरी खणी ईंदो आहियां। अॼु बि अव्हां लाइ हिकिड़ी शायरी खणी आयो आहियां। दर्द पंहिंजा झुंगारींदो वतां थो, दर्द पंहिंजा झुंगारींदो वतां थो, पिरीअ खे मां पुकारींदो वतां थो, दर्द पंहिंजा झुंगारींदो वतां थो। जीअण जहिड़ो त न आहियां जग में, जीअण जहिड़ो त न आहियां जग में, बस मिड़े जीअ जीआरींदो वतां थो, पिरीअ खे मां पुकारींदो वतां थो, दर्द पंहिंजा झुंगारींदो वतां थो। तो बिन दिल पलजे ई नथी, तो बिन दिल पलजे ई नथी, राहूं तुंहिंजूं पिरी निहारींदो वतां थो, दर्द पंहिंजा झुंगारींदो वतां थो, पिरीअ खे मां पुकारींदो वतां थो, दर्द पंहिंजा झुंगारींदो वतां थो। कॾहिं ईंदे जुमन पिताफ़ी ॾे तूं, कॾहिं ईंदे जुमन पिताफ़ी ॾे तूं, कांग करे कासिद उॾारींदो वतां थो, दर्द पंहिंजा झुंगारींदो वतां थो, पिरीअ खे पुकारींदो वतां थो, दर्द पंहिंजा झुंगारींदो वतां थो। उमेद कयां थो अव्हांखे ही मुंहिंजी शायरी पसंदि आई हूंदी। जीअं रोज़ अव्हां लाइक कमेंट करणु न विसारींदा आहियो, शेयर करणु न विसारींदा आहियो। मुंहिंजी शायरी खे अव्हां लाइक कंदा आहियो, पसंदि कंदा आहियो, वॾी महिरबानी।